ଷୋଳଟି ଫଗୁଣ ଅଛି ତତେ ଛୁଇଁ ଗଲା ପରେ ଶାଢ଼ୀ ତୁ ପିନ୍ଧିଲୁ ଯୋଉ ଦିନ ଚାଲୁଥିଲୁ ଟିକେ ଟିକେ ଝୁଟୁଥିଲୁ ଟିକେ ଟିକେ ଦେଖିଲି ମୁଁ ତତେ ସେଇଦିନ ପାଗଳ ହୋଇଛି ଏଇ ମନ ଭାବୁଛି ବସି ତୋ କଥା ରାତି ଦିନ तो आखिरे आखि मिसेई तते चाहेली टिके टिके तू लाजोरे जाऊरी गलु टिके टिके ए जे 16टी फगुण आसी तते छुई गला परी शाड़ी तू पिंधिलु चौदिन चालुथुलु टिके टिके झुकुथुलु टिके टिके देखिली मु तते सेई दिन पागल होइछि एई मन भाबुछि बसी तो कथा राति दिन भला जा